संगी बगारिन, घोखदन के होरमर नीम दौ ख़ना रअदर होते। तो इन्ना नाम एरोत संगी बगारो 10th class गही जे बुक रई, अदी गही इन्ना नाम कत्थडंडी खंधा एरोत इन्ना, है मला। ई कत्थडंडी खंधा नू भी नाम इन्ना एरोत इसन एरा ओंगदर कत्थडंडी खंधा कै बग्गे रई इसन। तो इसन रई नम्है टोटल एरोत तो 22 गो रई, 22 है मला। तो इबड़ा में से नुम नाम ओन्टा ओन्टा ननर की कवर ननू चिओत। तो इया नू नाम एरोत इन्ना 12 चैप्टर, 12 टीप रई आद 12 नंबर नू जे ओसगा रई, ओसगा गही पैत नू इन्ना नाम एरोत। गुचा सेब्बा ती दिम ओरे नन्दत ई ओसगा कत्थडंडिन ने टूड़चकी रई, तो इदिन टूड़चकादस फादर अल्बिनुस मिंज। तो गुचा नाम ओरे नन्दत इदिन। तो एन घोखदन का नीम होरमर ओसगा गही पैत नू अख़दर होते तनी मनी। ओसगा मने चूहा, हम लोग मूसा भी बोलते हैं उसको, आदिन, है मला। तो ओसगन नीम ईरका रअदर होते बग्गे एड़पा नू या तो नाल बटकी तरा या तो और भी एकातरम एकातरम ईरका रअदर होते ओसगा। और ढेर बग्गे आलर ओसगा मोख़नर भी नम्है कुँड़ुख़र और ढेर बग्गे आलर मा भी मोख़नर। तो नीम कमेंट नना की तेंगके नीम ओसगा मोख़दर की मला। ढेर बग्गे आलर ओसगा गुट्ठी मोख़नर, ओसगा मोख़ा गे बहुत बढ़िया हूँ लग्गी। एन घोखदन की नम्है अगर नीम कुँड़ुख़र एरा हेलरकदर होते और मदुआ कुँड़ुख़र एरा हेलरकदर होते तो होरमर नीम ओसगा मोख़दर होते। ते 10th class ता चैप्टर हिके, है मला। तो इदिन टूड़चकादस फादर अल्बिनुस मिंज। और एरा इसन ओसगन भी कै तरह की मनी, ओन्टा एड़पा ओसगा मनी, मने एड़पन भी बचकी रहत रई ओसगा गुट्ठी, और ओन्टा नाल ओसगा हूँ मनी, और ओन्टा चौरिया ओसगा हूँ मनी, और ओन्टा निंग्है रेलवे गुट्ठी नू रहत रई आ ओसगा हूँ मनी, जैसे रेलवे की पटरी गुट्ठी नू नीम ईरका रअदर होते अदिन। तो बहुत आलर तो हुरमी ओसगन मोख़नर और बहुत आलर एड़पा ता ओसगन मा मोख़नर और बहुत आलर मोख़नर और बहुत आलर खाली नाल तरला खाली ओसगन मोख़नर, है मला। और रेलवे नू भी नीम ओसगा ईरका रअदर होते, रेलवे लाइन गुट्ठी नू एकदम ओसगा रहत रई, अदिन भी ईरका रअदर होते। तो अदिन भी बहुत आलर मोख़नर, बहुत आलर मा मोख़नर, एरर की एन्देर लगे हाड़नर अदिन एरर की, है कि मला, अबड़र गे बढ़िया मल लग्गी। तो नीम हनी रेलवे लाइन नू जे ओसगा रहत रई, एरदर होते एकदम मोट मोट रहत रई, अदिन मोख़दर कि मा मोख़दर, कमेंट नना की तेंगके, और रियल नू नीम ओसगा मोख़दर कि मा मोख़दर, अदिन कमेंट नना की तेंगके। और एन वीडियो कमआ हेलरकदन तो एन तेंगोन चिओन का एन कुँड़ुख़न हिकदन तो एन तो कंपलसरी रई का ओसगा मोख़दन। गुचा नाम अब इसन तेंगदन इसन आगे इसन एकासे रई ओसगा गही पैत नू नाम पाड़ोत और अख़ोत। इद 10th class गही टीप ती होचका रई ओसगा, जे कि ढेरे सेब्बा रई, आसान रई नमा गे, औंगे ले आसान टॉपिक ती इन्ना स्टार्ट नना हेलरकदन। ओसगा जौत बेब्बद अनाइत। तो ओसगा जौत बेब्बद अनाइत रई, आलर गे चिई बग्गे ससाइत। तो बहुत सारा आलर गे बग्गे ससाइत चिई ओसगा। और नाम एरोत कि नेकन बग्गे ससाइत चिई ओसगा, मने नेकन बग्गे तकलीफ दुख अंड़सती ओसगा, तो बग्गे दुख तकलीफ अंड़सती एंग्है हिसाब करे मला, दर्जीरिन अंड़सती बग्गे दुख तकलीफ। एन्देरका दर्जीर गे बढ़िया बढ़िया कपड़ा आलर हेंदा के चिच्चका रहत रअनर और दर्जीर गे ओज्जर की चीना रहत रई और अदिन दर्जीर मेहनत से ओज्जनर और उसके बाद ओसगा खंडी चिई हनी कपड़ा गुट्ठिन, तो दर्जीर गे बहुत गोसा लग्गी। इतना दर्जीर जोर से गोसानर मला ओसगन कि एन तो ईरका रअदन खिसी करे ओसगन एकासे बझवानर और इया सारा मटी सुंग गुट्ठी चिअर की एकदम जिंदा ओलदन सिनर। एन्ने बेसे गोसा मनते एन दर्जीरिन ईरकादन। और नम्है एड़पन भी कै बार ओसगा करे नमक भी गोसा लग्गी, एन्देरगे का नम्है भी डॉक्यूमेंट्स गुट्ठिन खंडी चिई होले बहुत जोर से गोसा लग्गी ओसगा मइय्याँ। तो औंगे आलर गे चिई बग्गे ससाइत, लेकिन नमा गे कुँड़ुख़र गे तो थोड़ा कमेम चिई, नमक तो सरा नम्है माख़ा ता अमख़ी बनी काली। चले आगे एरदत, खल छटका कुट्ठी नू मड़ाइत, खोता अट्टर धनमई जाइत। तो ईद एन्देर ननी, खल छटका कुट्ठी नू मड़ाइत, अड्डा कमई, खल नू कमई, छटका नू कमई, कुट्ठी नू कमई, इबड़ा गुट्ठी खल मने बटकी गुट्ठी नू कमई, छटका गुट्ठी नू कमई, मने छोटा मोटा एन्देर अम्म टुंकी डबड़ा गुट्ठी, अबड़ा गुट्ठिन भी अड्डा कमई और खोता अट्टर धनमई जाइत। और नीम एरोर का, नीम ओसगा गुट्ठी अरखा केरका रअदर होले, नीम एरोर का एन्देर ननी खोता अट्टर की कमई, तंग्है गे अड्डा कमई और असन ढेर बग्गे ओसगा की खद्दरात रई, है मा? कम से कम पाँच, छे गो, सात गो एन्ने बेसे रात रओ। और चौरिया ओसगा नीम लवआ कालोर, आद थोड़ा सा हनी टोंका बेसे नू रात रई, हनी टिल्हा गुट्ठी बेसे नू, अइय्या तो एकदम लवआ कालोर ले ओन्टा नुम कभी 32-50 गो एन्ने बेसे चौरिया ओसगा रई, है मला? तेम लवचका रअदम तेमा गा और बढ़िया से पता रई। तो इबतरा एन्देर ननी आद खद्द धनवी। खेस्सन कलगई मुखी बोकोड़ और खेस्सन कलगई मुखी भोकोड़ मोड़न तूरी डिलंगिन उम्पी ढोंढोंग। और सही बात रई, एन्देर ननी खेस्सन कलगई और मुखी भोकोड़, मने खेस्सन कलगा के, कलगा, कलगा एकदम खूब धरी मुखी और मोड़न तूरी और डिलंगिन उम्पी ठोठोंग। और उसके बाद मोड़ा गुट्ठी रात रई, काहे मतलब कि एन्देर मोटा मोटा हियार के उइका रात रई, होले अदिन भी एन्देर ननी एकदम तूरी गुट्ठी चिओ ओसगद। लेकिन बड्डी जोर से कदरनर ओसगन, है मला। एमा गे तो एड़पा ओसगन भी लवआर की सरम मोखना चिनर। उइसे अगर नेकान ओसगा मुरुख परेशान नना हेरकी रई होले ओन्टा एड़पा नू बेरखा ले ओन्द्रा हुरमी ओसगा क्लीन मनो कालो। ओसगा लवना गही मेन उपाय एकदम मेन डहरे इदिम हिकी। ऊ दवाई गुट्ठी करे गड़बड़ मनी काली, कभी हेर गुट्ठी मुखी ची, कभी एड़ा गुट्ठी मुखी ची, दवाई ची होले, और इसन गड़बड़ मनी काली, लेकिन बेरखा ओन्द्रे तो बेरखा ओन्टा ओन्टा छान छान के हुरमी बेरखा हनी ओसगन खतम ननो चो। गुचा गे दत, 43 उक्टी भंग भंग भोटोंग, अरगो अड्डा नू हूँ टोटोंग, उल्ला बेरी खद्द बोच्चोर छछेम, माखा मंजा किलोर कोतोर एम एम। तो सही बात रई, जितना भी ओसगा रात रई मला, एकदम दिन के तो पतम मा चलरओ कि ओसगा रई कि मल्ला, एन्ने बेसे लग्गो। लेकिन जैसे ही माखा मनो, नीम एरोर ओसगर एकदम चोर, चोर, चोर नन्ना। कै बार तो एन्ने मनी काली कि माखा खेमा भी जगओय कालोय, और फिर ओसगा गही हल्ला इतना जोर से हल्ला मनी मला कि अदी गही हल्ला नन्ना करने हंदरा मा हंदरना रआलो। और एन्ने बग्गे मनी नेखय खपरा एड़पा रात रई मला, अइय्या मतलब एन्ने बग्गे बेसे मनी है मला। ओन्ने तो ढलाई गुट्ठी एड़पा रओ तइय्या कम एरा घकरी, या तो इथरी गुट्ठी बिता दिन लवओय छेकार के, लेकिन खपरा एड़पा रात रई होले अइसन अइसन तर एकतर एकतर जगह उमकी रात रई, अदी करने मल लवरआ गुट्ठी उंगी। तो माखा एकदम चोर चोर नने अगर जगचका केरका मेंदा केरा होले फिर निंगा हंदरा मा तो केतना हेवी लड़ी मला ओसगा नींद खराब नने ची हंदरना। आगे दत नम अउला तेम बरओर पहें हेड़ेम जेड़ेम, अने अउलतेन बरओ पहें हेड़ेम जेड़ेम सरखओ उड़ुंगनु बोंगो डुलेम डुलेम। खंदरओ उल्लेम उल्ला खेस खल्लन चुरी ओथरओ एदओ खली खोलन। तो कहने के मतलब रई कि एका बारी चुरी ओथरआ चितर रई, बाकी ओसगन लवआ कालो ले एरे खाली निंगा गे खाली एन्दरा एथरओ खाली खोला एथरओ कालो रे एरर की सुड़ुप के फिर उल्ला कोरई कालो ओसगन। तो एन तो ओसगा भी लवआ केरका रअदन तो एरका रअदन। आ नेका नेका गेम तो ओसगा लवआ गे बहुत मजा लग्गी। एकासे का नेका गुट्ठी गेम इंजो लवआ गे बहुत मजा लग्गी। अन्नेम बेसे नेका नेका गेम ओसगा लवआ गे बहुत मजा लग्गी। आर ओसगा लवओर भी बहुत चलाक मन्नर। ने ओसगा लवई अबड़र कानर दरे, ने ओसगा की लतरा ढेरे दिघा किरकी रओ, मान चलो 10 फीट गिरी तो, ने ओसगा पंजा अख़नर मला अबड़र चुरिन एरर के टटका चुरी हकी के एन्दर चुरी बअर की दू तीने कुड्डी लवओर और ओसगा ओथरना चिनर। और ने बलनर अबड़र तो पूरा आड़िन पूरा धसना चिनर तो भी ओसगा लातन ठुंची दकी मुंजी ची अबड़ारिन, है मला। गुचा आगे दत नम मुन्दभारे खंदओ उल्ले उल्ला खेस खल्लन, चुरी ओथरओ एदओ खली खोलन, झुंड नू नुखरओ एरो अल्लन, और अल्लन एरर की ओसगा एन्दर ननी काली, झुंड नू नुखरई काली। कुड्डी एरर अम्बो उडुंग डुडुंग, उडुंग डुलुंग डुलन, बीड़ी पुतिया मनो चोरोम चोरोम, खंदरार आलर और तोरोम रोसोम। और कहने का मतलब रई कि अल्ला गुट्ठिन एरर की, बेरखा गुट्ठिन एरर की बहुत जोर से एल्ची एकदम ओसगर और कुरई काली, और उसके बाद माखा को एकदम, मने बिल्ली को एकदम कुर्चकी रअर अपन आराम चुपचाप पेम, और जब जैसे ही एकदम माखा मंजा कर एकदम ऐसन चोर, चोर, चोर की आवाज ननी मला कि मेनर के एकदम बड्डी जोर से गोसा लग्गी, लग्गी के हखरल मल से केचोन दिम चोन एन्ने बाना बेसे। तो एन्ने बाना बेसे ननी ओसगद, तो एन घोखदन का निमन बुझवाना नू एन कामयाब मंजकन होते, मतलब ओसगा की पैत नू नीम अक्कर होते बहुत बढ़िया से। तो इद एकासे लग्गिया तेंगके, और नीम ओसगा मोख़दर की मला इदिन भी लास्ट नू कमेंट नना की तेंगके, कै बग्गे आलर नीम ओसगा गुट्ठी मोख़दर। एन तो ओसगा मोख़दन उइसे, हमला नीम मोख़दर की मला इदिन कमेंट नना की तेंगके। और गुचा इसन मेन्ता रई, मेन्तान भी तनी सुना एरदत लदत, मेन्ता भी सेब्बा रई, नम ओसगा के बारे नू अख़दत तो कोई कठिन वठिन एन्दरा हूँ मल्ला। चलो एरा एन मेन्ता एक बार बचदन चिदन। हेबना मेन्ता, ओसगा आलर गे एन्देर ससायत चिई। तो ने ओसगन अख़नर, मने ओसगन आलर गे एन्देर दुख तकलीफ चिई, एन्देर हन्ने चिई। तो पॉइंट पॉइंट कमआ के टूड़ो चिओर। 1 नंबर नू, ओसगा आलर गही किचरी गुट्ठिन खंडे चिई। 2 नंबर नू, ओसगा आलर गही डॉक्यूमेंट्स गुट्ठिन खंडे चिई। 3 नंबर नू, ओसगा आलर गही खेती बारिन, मतलब खंडा खंडा हुरमिन मुखी चिई और लतरा नू सजे चिई। 4 नंबर नू, फिर एन्देर हन्ने समस्या रई, अन्नेम नन्ते नन्ते पाँच छे गो पॉइंट टूड़ो चिओर नीम, और फिर मनो कालो। अब नंबर 2 नू रई, पाड़ुस गही एरना नू ओसगा गही जिनगी खेपनन टूड़ा। और पाड़ुस गही एरना नू ओसगा गही जिनगी खेपनन टूड़ा, ओसगा एकासे रहत रई। तो ओसगा एन्देर ननी, दिन के एसकन कुर्चकी रओ, पता मा चलरओ, और रात मनो होले एकदम बाहरी उरखोर एकदम चोर चोर ननो, आलारिन हंदरा गुट्ठी मा चिओ, और आलर गही किचरी गुट्ठिन खंडो, और उसके बाद लतरा नू ढेर बग्गे हेस्से गुट्ठिन खंडर की जमा ननो, और लतरा नू ओन गुसन खंधा कमअर की, मने अड्डा कमअर की ढेर बग्गे खद्द हने जनमओ, एन्ने इदिन टूड़ना चिअना रई। तीसरा नंबर नू एरा इसन, तीसरा नंबर नू कि ओसगा उल्ला बीरी एन्देर ननी अरा माखा बीरी एन्देर ननी गड्डी नू टूड़ा। तो ओसगा उल्ला बीरी एन्देर ननी खंदरई और एन्देर ननी चुपचाप रहत रई, एकदम चुप्पे में कचचकी रहत रई। हमा, उल्ला बीरी। और माखा बीरी एन्देर ननी, माखा बीरी एकदम हुरमी खेती बारी गुट्ठिन हुरमी ओन्द्रई एकदम आराम से और आराम से उइकी रहत रई और उसके बाद अदिन गते गते मोखा चितर रहत रई, है मला एन्ने। और उसके बाद चौथा नंबर नू रई, किय्या चिपिरका ढीड़न तिखड़आ। और चौथा नंबर नू जे किय्या कुन ढीड़ चिपिचका रई अदिन तिखड़ाना। तो इसन एरा ओंगदय किय्या जे चिपिचका रई इदिन एन्देर तिखड़ाना रई। मने इदिन एन्देर बअना अपने शब्द नू इदिन टूड़ना चिअना रई। हाँ, जैसे कि एरा, तेताली सुकटिक भंग भंग पोटोंग और अरगो अड्डा नू हूँ टोटोंग। तो तेताली सुकटिक भंग भंग पोटोंग, मने का, और अरगो अड्डा नू हूँ टोंगडोंग। मने काने मतलब रई कि अइसन, मने अइसन टूड़ोर का तेताली गुट्ठी की जे भंग भंग एकदम लतरा गुट्ठी रहत रई, अबड़ा नू भी एकदम आद एकदम अरगो एकदम टंग टंग राख लगो कि खतरो का लकुन भदोड़ के, लेकिन तो भी आद हड़हड़ा के अरगी काली एन्ने। इदिन एन्देर नना रई खाली अपना शब्द नू इदिन तिखड़ार के टूड़ना रहत रई। जैसे अब ख नंबर, खंदओ उल्ले उल्ला खेस खल्लन चूरी ओथरओ एदओ खली खोलन। तो इसन नना कि हनी बिल्ली रहत रई, दिन के रहत रई, तो दिन के एन्देर ननो हेसन खंडा खंडा मंखा चितर रहत रई, हनी तंग्है हनी लतरा नू, और चूरी ओथरओ एदओ खली खोलन, और उसके बाद एन्देर नना चितर रई, दिन के फिर अड्डा हूँ कमआ चितर रहत रई, मने लाता हूँ अरखा चितर रहत रई, और जब आलर एरा कानर तो खाली खोला देथरो, और उसके बाद अंदर कुरई काली एन्ने। अब ग नंबर नू, झुड़ नू नुखुरओ एरो अल्लन कुड्डी एरर अम्बो उडुंग डुलन। और उसके बाद अल्लन एरर की एन्देर ननी काली झुड़ नू झटके कुरई काली, मने तंग्है लतरा नू झटके कुरई काली। और उसके बाद जब नीकिम अरखा चिल कानर होले उसके बाद एन्देर मनो कालो आद एकातरा कालोन, अतरा मा कालोन कभी बइयन ओथरो काली, एन्तरा अन्ने हड़ंग बड़ंग मनी काली। एन्ने इदिन टूड़ना चिअना रई। और इसन नम्है ईद जे कत्थ डंडी खंधा रहचा, ओसगा टीप ईद कंप्लीट मंजा केरा 10th class गही। नीम एकासे बुझुरकर का मा बुझुरकर कमेंट नू तेंगके। और एन और अक्कुन कत्थ डंडी खंधन इदिन ओन्दरना के प्रयास ननोन, 10th class गही कंप्लीट नन्ताना के प्रयास ननोन। वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना के तेंगके, और दव लग्गिया होले और भी संगी बगर गुसन शेयर ननके। इन्ना ता वीडियो इन्दम, इसन गेच्छा वीडियो एरा गे धैन। ओन्टा चीज जरूर कमेंट ननके, नीम ओसगा मोख़दर का मला। चले धैन रओ, और इसन वीडियो मुंजदन।